वृष राशि व्यक्ति विशेष मानक मई 2026 किपरि रहिबो। एही मई मासरे आपणकर स्वास्थ्य, शिक्षा, प्रेम जीवन, वैवाहिक जीवन, भाग्य, कैरियर एवं व्यापार वाणिज्यर स्थिति किभଳି रहिबो। आपणकर कुंडली रे नवग्रहंकर स्थिति किभଳି रहिबो। नवग्रह आपणଙ୍କୁ केउ फल प्रदान करिबारे सक्षम हेबे। केउ सब क्षेत्र रे आपणଙ୍କୁ शुभ फल मिलिबो एवं केउ सब क्षेत्र रे आपणଙ୍କୁ प्रतिकारर आवश्यकता हेबो, सतर्कतार आवश्यकता हेबो। से विषय रे आजिर एही भिडियो रे आमे माने विस्तार भाबरे आलोचना करिबा। सेथिपई आपणकर जदि वृष राशि होइताय तो भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु एवं भिडियोटी को लाइक करी चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री जगन्नाथ, जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तो बंधु माने आसंतु जानिबा मई मास आरंभ रे आपणक कुंडली रे नवग्रहंकर स्थिति किभଳି रहुछि। तो बंधु माने मई मास आरंभ रे आपणक कुंडलीर प्रथम भावरे गोचर करूछंती शुक्र, जे कि आपणक राशिर अधिपति। द्वितीय भावरे गोचर करूछंती देवगुरु बृहस्पति। चतुर्थ भावरे गोचर करूछंती केतु। दशम भावरे गोचर करूछंती राहु। एकादश भावरे गोचर करूछंती शनि एवं मंगल एवं द्वादश भावरे गोचर करूछंती सूर्य एवं बुध। तेबे 11 मई को मंगल मेष राशि रे प्रवेश करिवे, अर्थात आपणकर एकादश भावरु द्वादश भाव को चलन करिवे। 14 मई को शुक्र आपणकर द्वितीय भाव को चलन करिवे। 15 मई को सूर्य आपणकर प्रथम भाव को लग्न को चलन करिवे। बुध मध्य 15 मई को आपणकर लग्न को चलन करिवे। तो सर्वप्रथम आसंतु जानिबा आपणकर स्वास्थ्य किभଳି रहिबो एही मई मास 2026 रे। तबे बंधु माने कुंडलीर प्रथम भावटी होइथाय हमर स्वास्थ्यर भाव, हमर इम्यूनिटी सिस्टम रो भाव। तो आपणकर प्रथम भावर अधिपति शुक्र आपणकर प्रथम भावरे ही गोचर करूछंती एवं 14 तारिख को आपणकर द्वितीय भाव को गोचर करिवे। तो आमे जदि देखिबा तो आपणकर स्वास्थ्य दृष्टिरु आपणक पई एही मासटी असाधारण एवं सर्वोत्तम रहिबा। कारण आपणकर प्रथम भावर अधिपति प्रथम भावरे मालव्य राजयोगर निर्माण करूछंती, जाहाको पंच महापुरुष राजयोग मध्यरु गोटिए भावरे माने जायथाय। शुक्रंकर स्थान एठारे अत्यंत मजबूत रहुछि। तथापि बुध आपणकर द्वादश भावरे गोचर करूछंती। तो 15 मई पर्यंत बुध आपणकर द्वादश भावरे रहिबे। तेणु 15 तारिख मध्यरे आपणकर टिके स्किन रिलेटेड प्रॉब्लम देखा देई पारे। तो आपण आपणकर स्किन रो टिके विशेष जत्न लेबा पई चेष्टा करंतु। किंतु 15 तारिख परे जेतेबेले बुध आपणकर प्रथम भाव को चली आसीबे तो आपणकर त्वचा संबंधी समस्या दूर होई जिवो। यह सहित आपणकर गोड़े थकापड़, बेले बेले चाप एवं बेले बेले अलर्जी इन्फेक्शन भली छोट छोट समस्या मध्य देखा दे पारे। किंतु जदि मोटामोटी भाबरे देखिबा तो शुक्र प्रथम भाबरे गोचर करूछंती, जहां आपणको असाधारण स्वास्थ्य एवं रोगर प्रतिरोधक शक्ति प्रदान करिबो। तो बंधु माने केवल 15 तारिख पर्यंत आपण टिके आपणकर स्किन रो विशेष जत्न नियंतु एवं आपणकर सोइबा शैली प्रति टिके ध्यान दियंतु। निश्चित करंतु जे आपण जेमिति सफिशिएंट सुअंती। आपणकर शिक्षा क्षेत्र कथा जदि कहिबा तो आपणकर पंचम भाव शिक्षा भावर अधिपति बुध वर्तमान द्वादश भावरे गोचर करूछंती एवं 15 तारिख को बुध आपणकर प्रथम भाव को चली आसीबे। एक केंद्र त्रिकोण राजयोगर निर्माण करिवे। तो बंधु माने प्रथम भाव को बुध आसिला परे बुधंकर स्थिति सुदृढ़ हेबा। किंतु 15 मई पर्यंत जेहेतु बुध आपणकर द्वादश भावरे गोचर करिवे एवं द्वादश भावटी को अशुभ बोली माना जायथाय, तेणु आपणकर मन प्रत्येक दिगरे लक्ष्यहीन भावरे विचरण करिबा। आपणकर चिंताधारा केउठारे भासी जाउछि ता सठिक भावरे आपण निर्णय करि परिबे नाही। आपण बुझी परिबे नाही जे आपण कोन करिबा उचित एवं कोन न करिबा उचित। आपणकर मन पाठ पढ़ारे लागिबो नाही। एहा प्रेम संपर्क किंबा अन्य विभ्रांति रे लागिबा परि मने होबो। तथापि जेतेबेले बुध आपणकर प्रथम भाव को चली आसीबे सेतेबेले आपण आपणकर शिक्षा क्षेत्र रे एक अभूतपूर्व परिवर्तन देखिबाकू पाइबे। शिक्षा क्षेत्र रे आपणको अनेक सफलता प्राप्ति हेबा। पाठ पढ़ारे आपणकर मन केंद्रित हेबा।
ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷାଗତ ପ୍ରଦର୍ଶନ ବହୁତ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବ। ବିପରୀତ ଭାବରେ ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଏକ୍ଜାମ ଅଛି ଏବଂ ଯଦି ଏହା ମେ 15 ପୂର୍ବରୁ ଆସୁଛି ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଏହାକୁ ଭାଗ୍ୟ ଉପରେ ଛାଡ଼ି ଦେବାକୁ ପଡ଼ିପାରେ। କିନ୍ତୁ ଯଦି 15 ତାରିଖ ପରେ ଆପଣଙ୍କର କିଛି ଏକ୍ଜାମ ଅଛି, ବିଶେଷ କରି କମ୍ପିଟେଟିଭ ଏକ୍ଜାମ ଅଛି, ସରକାରୀ ସ୍ତରୀୟ ପରୀକ୍ଷା ଅଛି, ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣ ସେଥିରେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହେବାର ସମ୍ଭାବନା ବହୁତ ଅଧିକ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନ କିଭଳି ରହିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ପଞ୍ଚମ ଭାବଟି ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷାର ଭାବ ହେବା ସହିତ ପଞ୍ଚମ ଭାବଟି ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ ପ୍ରେମ ଜୀବନର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ବୁଧ ଏବେ ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଶୁକ୍ର ପ୍ରଥମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ଶନି ଏବଂ ମଙ୍ଗଳ ଉଭୟ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ ସେମାନଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ନିକ୍ଷେପ କରୁଛନ୍ତି। ବୁଧ କିମ୍ବା ଗୁରୁଙ୍କର ମଙ୍ଗଳ ଦୃଷ୍ଟି ମଧ୍ୟ ପଞ୍ଚମ ଭାବ ଉପରେ ନାହିଁ, ଯାହା ଫଳରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ ଟିକେ ଫାଟ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ କ୍ରୋଧ, କ୍ଷୁବ୍ଧ ଏବଂ ଆଗ୍ରେସିଭ ହେବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଆପଣ ଏହି ଉତ୍ତେଜନାର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କାରଣ ମଧ୍ୟ ବୁଝିପାରିବେ ନାହିଁ କିମ୍ବା ଆପଣ ନିଜେ ବୁଝିପାରିବେ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କର ପାର୍ଟନରକୁ ମଧ୍ୟ ବୁଝାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ତେବେ ବିଶେଷ କରି 15 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏଭଳି ସ୍ଥିତି ବଜାୟ ରହିବ। ଆପଣ ନିଜକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବାକୁ ସକ୍ଷମ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ତଥାପି ବି ଆପଣଙ୍କୁ ନିଜ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ, ନଚେତ 15 ତାରିଖ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମିସ୍ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ହୋଇପାରେ। ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇକି କଳି ଝଗଡ଼ା ହୋଇପାରେ। ଅସ୍ଥାୟୀ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯୋଗାଯୋଗ ବନ୍ଦ ହୋଇପାରେ, କାରଣ ପଞ୍ଚମ ଭାବ ଉପରେ ଶନି ଏବଂ ମଙ୍ଗଳଙ୍କର ବିସ୍ଫୋରକ ଦୃଷ୍ଟି ପଡୁଛି, ଯାହା ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କରେ ଫାଟ ସୃଷ୍ଟି କରିବାର କାମ କରୁଛି। ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ଏଥିପ୍ରତି ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ, ବିଶେଷ କରି 15 ମଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। କିନ୍ତୁ 15 ମଇ ପରେ ବୁଧ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବକୁ ଚାଲି ଆସିଯିବେ, ତ ସ୍ଥିତି ଏଠାରେ ଅନୁକୂଳ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ କିଭଳି ରହିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ସପ୍ତମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନର ଭାବ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସାଥୀର ଆପଣଙ୍କ ସପ୍ତମ ଭାବର ଅଧିପତି ମଙ୍ଗଳ ଏବେ ଏକାଦଶ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱାଦଶ ଭାବକୁ ଚାଲି ଆସିବେ ଏବଂ ଏଠାରେ ବିପରୀତ ରାଜଯୋଗର ନିର୍ମାଣ କରିବେ। ଏହା ପୂର୍ବରୁ ମଙ୍ଗଳ ଏବଂ ଏବେ ତାଙ୍କର ମିତ୍ର ଗୃହରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତ ମୋଟାମୋଟି ଭାବରେ ଯଦି ଦେଖିବା ତ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ଭଲ ଦେଖାଯାଉଛି, କାରଣ ଶୁକ୍ର ସପ୍ତମ ଭାବରେ ନିଜର ଦୃଷ୍ଟି ନିକ୍ଷେପ କରୁଛନ୍ତି। ଏହାର ସପ୍ତମ ଦୃଷ୍ଟି ମାଧ୍ୟମରେ ଶୁକ୍ର ପ୍ରେମ, ସ୍ନେହ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭାବ ପ୍ରବଣତା ସଂଯୋଗର ଉପସ୍ଥିତିକୁ ସୁନିଶ୍ଚିତ କରିବେ। ଆପଣଙ୍କର ମଧ୍ୟରେ ଯଦି କୌଣସି ମନାନ୍ତର ମତାନ୍ତର ଥିଲା, ସେ ସବୁ ଦୂର ହୋଇଯିବ। ଯଦି ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ସାଥୀ ଏକାଠି ମିଶି କିଛି ପ୍ଲାନିଂ କରୁଛନ୍ତି, ତ ଏହି ମାସ ବିଶେଷ ଭାବରେ ଅନୁକୂଳ, କାରଣ ମଙ୍ଗଳ ବର୍ତ୍ତମାନ ଲାଭ ସ୍ଥାନରେ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଏହାପରେ ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ବିପରୀତ ରାଜଯୋଗର ନିର୍ମାଣ କରିବେ। ଏହା ସୂଚାଇ ଦେଉଛି ଯେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ପର୍ସନାଲ ଏବଂ ପ୍ରଫେସନାଲ ଲାଇଫରେ ଆପଣ ଗ୍ରୋଥ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ, କିଛି ଶୁଭ ଖବର ପାଇବେ। ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି କେଉଁଆଡ଼େ ବୁଲିବାକୁ ମଧ୍ୟ ଯାଇପାରନ୍ତି। ତ ବୈବାହିକ ଜୀବନ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ଭଲ ରହୁଛି। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭଲ ପାଇବା ବଢିବ, ବୁଝାମଣା ବଢିବ। ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି କେଉଁଆଡ଼େ ବୁଲିବାକୁ ଯାଇପାରନ୍ତି, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଆନନ୍ଦ ମଧ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟବସ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟର ସ୍ଥିତି କିଭଳି ରହିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ନବମ ଭାବଟି ହେଉଛି ଭାଗ୍ୟର ଭାବ ଏବଂ ଦଶମ ଭାବଟି ହେଉଛି କ୍ୟାରିୟରର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଭାବର ଅଧିପତି ଶନି ଏବେ ଲାଭ ସ୍ଥାନରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଗୁରୁ ଆପଣଙ୍କର ଦଶମ ସ୍ଥାନକୁ ଦେଖୁଛନ୍ତି। ଗୁରୁ ଭାଗ୍ୟର କାରକ ଗ୍ରହ ବୋଲି ମଧ୍ୟ ମାନାଯାଇଥାଏ, ଯେ କି ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ଏହା ବ୍ୟତୀତ ଭାଗ୍ୟ ଭାବର ଅଧିପତି ଶନି ଏକାଦଶ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତ ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଅନୁକୂଳ ରହୁଛି। ଆପଣ ବର୍ତ୍ତମାନ କୌଣସି ଶନି ଦଶାର ମଧ୍ୟ ଦେଇକି ଗତି କରୁନାହାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଲାଭ ସହିତ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରେ, ଏହା ସର୍ବଦା ଭୌତିକ ଲାଭ ପ୍ରଦାନ କରେ। ଜଣେ ଭାଗ୍ୟ ଦ୍ୱାରା ଲାଭ ପାଏ କିମ୍ବା ଅନ୍ୟ ଉପାୟରେ କହିବାକୁ ଗଲେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଯାହା କରିବାକୁ ମନସ୍ଥ କରନ୍ତି, ସେଥିରେ ତାକୁ ସଫଳତା ମଧ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତି ହୁଏ। ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଦୃଢ ଭାବରେ ସମର୍ଥନ କରୁଛି। ତେଣୁ ଏହି ସମୟରେ ଆପଣ ଭାଗ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯାହା ବି ଡିସିସନ ନେବେ, ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଯଦି ଆପଣ କିଛି ବଡ଼ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କୌଣସି ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି,
किछि बड़ जिनिस किणा बिका करबा पई चाहुचंती, स्टॉक मार्केट शेयर मार्केट ए सब रे किछि इन्वेस्ट करबा पई चाहुचंती, तो भाग्य आपनको संपूर्ण रूप से साथ देबो। शुक्र मध्य प्रथम भाबरे गोचर करूछंती। जदि आपण कोनोसी बड़ इन्वेस्टमेंट विषय चिंता करूछंती किंबा एक गुरुत्वपूर्ण प्रॉपर्टी जेपरि कि कोनोसी जान किंबा अन्य कोनोसी प्रमुख जिनिस किनिबा पई चाहुछंती, तेबे मई मास 14 तारिख पूर्वरो आपण ए सब करिनियंतु, कारण शुक्र वर्तमान मालव्य राजयोगर निर्माण करूछंती। शुक्र प्रथम भाबरे गोचर करबा सहित एक अत्यंत शुभ एवं शक्तिशाली राजयोगर निर्माण करूछंती। तो भाग्य आपनको संपूर्ण मात्रा रे साथ देबो। भाग्य बलरे प्रत्येक क्षेत्र रे आपण सफलता हासिल करिवे। कैरियर विषय कथा जदि कहिबा तो राहु आपणकर दशम भावरे कैरियर भावरे गोचर करूछंती एवं डिसेंबर 2026 पर्यंत आपणक दशम भावरे ही रहिबे। दशम भावरे राहुंकर गोचर आपणको एभली भावरे प्रोत्साहित करे जे मो कठिन परिश्रम करिवे नाही। आपण हार्डवर्क अपेक्षा स्मार्ट वर्क करने को पसंद करेंगे। दशम भावरे राहु जने व्यक्ति को असाधारण भावरे बुद्धिमान एवं प्रतिभाशाली करिथाए, जदिओ यह राजनैतिक चालबाजीर एक निर्दिष्ट उपादान मध्य जोगाए। कहा जाए जे जदि जने व्यक्तिंकर कुंडली रे दशम भावरे राहु गोचर करुथांती, विशेषकर जेतेबेले एक सूर्य उच्चस्थ थांती, सेही व्यक्तिंकर जने उत्कृष्ट राजनेता हेबार संभावना थाए। कारण दशम भावरे राहु एक छाया ग्रह होइतिबारु तार अनन्य प्रभाव पड़ी थाए। तो राहुर कार्य कौन जहाँ प्रकृत नुहे ता वास्तव देखा जाए एवं जहाँ सत्य ता अदृश्य रही थाए। ठीक जड़े राजनेता परी से भीतरु जहाँ बाहर ताहा नुहंती एवं बाहर जहाँ भीतरु ताहा नुहंती। तेणु एठारे दशम भावरे अवस्थापित राहु को देखिले यह बहुत अनुकूल देखा जाए। यह आपणकर बुद्धि को तीक्ष्ण करिवो, आपणको चतुर एवं चालाक बनाइबो। दशम भावरे राहु सहित आपण आखि पिछु आखे कार्य समाप्त करिवे, तथापि आपणको सावधान रहिबाको पड़िबो। जेमिति आपण शॉर्टकट उपरे अत्यधिक निर्भर करी किंबा अत्यधिक शीघ्र कार्य करी आपणकर काम को विपद रे न पकांती, यह उपरे सतर्क नजर रखंतु। यह व्यतीत जेहेतु शनि आपणकर एकादश भावरे गोचर करूछंती, तो संपूर्ण श्रृंखला भावरे कार्य करंतु। जहार कुंडली रे शनि को दशम भावर अधिपति भावरे दर्शा जायछि, तांका पई श्रृंखला ही सर्वोपरि। जदि आपण श्रृंखला रक्षा न करंती, तेबे आपण परिणामर सम्मुखीन हेबे। विशेष करी आपणक पई श्रृंखलतार गभीर आवश्यकता रहिछि, कारण शनि आपणकर दशम भावर अधिपति। जदि आपण श्रृंखलित पथर विच्युत हुंती, तो शनि आपणको कोनोसी प्रकार झुंटी पड़िबाको किंबा विफलतार सम्मुखीन करि पारंती। शनि एकादश भावरे गोचर करबा सहित आपण गुरुत्वपूर्ण लाभ पाइबार संभावना अछि। जदि आपण पदोन्नति पई अपेक्षा करिसेंती किंबा जदि आपण गत 2 मास मध्यरे एहा पाइ सरिसेंती, तेबे आगामी किंबा 2 मास मध्यरे आउरी सकारात्मक उन्नति आपण पाइ पारिबे। चलित मास मध्य पदोन्नति पाइबा पई बहुत अधिक संभावना रहुछि। आपण एथिरे आगकु बढ़ंतु। तो कैरियर मध्य आपणकर बहुत भल देखा जाउछि। आपण नूतन दक्षता एवं ज्ञान अर्जन करिवे। एही समय मध्यरे आपणक पाखरे बहुत किछि शिखिबाको एवं खोजि पाइबाको आपण चेष्टा करिवे। एबे आसंतु जानिबा आपणकर बिजनेस किभळे रहिबो। तो बंधु माने जदिओ तुरंत नुहे, किंतु मे 14 किंबा 15 परे आपणकर बिजनेस रे आपण लाभ देखिबाको पाइबे, कारण एबे बुध द्वादश भावरे गोचर करूछंती। किंतु जेतेबेले बुध आपणकर प्रथम भाव को चली जिबे, शुक्र द्वितीय भाव धन भावरे प्रवेश करिवे, तो आपणकर बिजनेस रे ग्रोथ आसीबो। आपणकर डेली इनकम बढ़िबो, बैंक बैलेंस बढ़िबो। बुध प्रथम भावरे प्रवेश करिबा मात्रे ही आपणकर वाणिज्य विस्तारित हेबो एवं आपण निजर बिजनेस को स्ट्रांग भावरे देखिबाको पाइबे। तो एबे आसंतु जानिबा किछि प्रतिकार विषय, जो प्रतिकार गुडिक करबा द्वारा आपणको अधिक मात्रा रे शुभ फल प्राप्ति हेबो एवं अशुभत्व गुडिक दूर होई जिवो। तो सेति पई आपण प्रत्येक दिन शुक्रंकर बीज मंत्र 108 थर पाठ करंतु। प्रत्येक दिन शनिंकर बीज मंत्र मध्ये 108 थर पाठ करंतु। आपण पक्षी मानको किछि शस्य एवं पानी अर्पण करंतु। गोमातांकर सेवा करंतु। आपणको पई एहा अत्यंत लाभदायक हेबो। विशेष करी बुधवार दिन यदि आपण गोमातांको सबुज चारा खाइबाको दियंती, आपणको अधिक शुभ फल प्राप्ति हेबो। तो बंधु माने आपणकर जीवन मंगलमय हेउ, एहा ही ईश्वरक निकटरे मोर प्रार्थना। धन्यवाद।